আছে আলো এটা পাগিয়ে দেবে উপরে আবর্জনা পকেই ମୋ ଦେହକୁ ବିଷାକ୍ତ କରିଦେଇଛ। ଆଲୋ ତୁ ତ ନିଜେ ଗୋଟେ ଆବର୍ଜନାର ପାହାଡ, ତୋ ଉପରେ ଆବର୍ଜନା ପକେଇଲା କିଏ? ତମେ ପକେଇଛ, ତମେ ସମସ୍ତେ ପକେଇଛ। କଣ କହିଲ? ଆମେ ପକେଇଛୁ? ହଁ ହଁ ତମେ ପକେଇଛ। ତମେ ମାନେ ପଲିଥିନ୍ ପ୍ଲାଷ୍ଟିକ କାଗଜ ଟୁକୁଡ଼ା ଓ ବୋତଲ ପକେଇ ଏ ସଫା କରିବାକୁ ଅସନା କରିଛ, ଆଉ ଖୋଲା ଜାଗାରେ ଝାଡା ପରିସ୍କାର କରି ପରିବେଶକୁ ଦୂଷିତ କରିଛ। देख सेपटे देख ट्यूबवेल चारिपटे मध्याह्न भोजन भात डाली पकईछ आउ सेठारे पानी जमा करी मशा माछी को संख्या बढ़ाईछ। की गंध मरिबा डायरिया डेंगू मलेरिया रे तमे समस्त छटपटा खाई मारिबा। आमे विज्ञान जगह छुआ आमे एते सहजरे मारिबुनी। देख आमे एते सुरभि नै नाच प्रैक्टिस करूछु तोरे पाज्य भविष्यत बाणी सुनिया नै आम पाखरे बेला नै। जा चल जाइबो नाही जे पर्यंत आवर्जना को उठाई तम माने डस्टबिन न पकैछ से पर्यंत एठी केई नाचि परिबनी कि विज्ञान रो जयगान करि परिबनी। उठा उठा कहछि नहीं आमे जमा उठाइबुनी। कौन करिबु कौन करिबु तू हमरा कौन करिबे कौन करिबे कौन करिबे तू हमरा नहीं ମୁଁ ତମର କିଛି କରିପାରିବିନି କାରଣ ମୁଁ ତାଙ୍କୁ କଥା ଦେଇଛି ତମେ ମାନେ ମୋ ଉପରେ ଯେତେ ଅତ୍ୟାଚାର କଲେ ବି ସବୁ ସହିବି ହେଲେ କିଛି କହିବିନି।